శ్రీదేవి ఖడ్గమాలా స్తోత్రం శ్లోకం హ్రీంకారాసనగర్భితానలసికాం సౌం క్లీం కళాం బిభ్రతీం సౌవర్ణాంబరధారిణీం వరసుదాం దౌతాం త్రినేత్రోజ్వలాం వందే పుస్తకపాశమాంకుశధరాం స్రగ్భూషితాముజ్వలాం త్వాం గౌరీం త్రిపురాం పరాత్పరకళాం శ్రీచక్రసంచారిణీం అస్య శ్రీ శుద్ధశక్తిమాలా మహామంత్రస్య ఉపేస్తేంద్రియాధిష్టాయీ వరుణాదిత్య ఋషిః దైవీ గాయత్రి ఛందః సాత్విక కకారక భట్టారక పీఠస్థిత కామేశ్వరాంక నిలయ మహాకామేశ్వరి శ్రీ లలితావర భట్టారికా దేవత ఐం బీజం క్లీం శక్తి సౌం కీలకం మమ ఖడ్గసిద్ధ్యర్థే జపే వినియోగః మూలమంత్రేణ షడంగాన్యాసం కుర్యాత్ ధ్యానం తాదృశాం ఖడ్గమాప్నోతి येन हस्तस्तेनैवम् अष्टादश महाद्वीपा सम्राट् भोक्ता भविष्यति अराक्तभां त्रिनेत्रामरुणीमवदनां रत्नताटङ्करम्यां हस्ताम्बोजस्सैपाशाङ्कुशमदनधनुस्सायकैर्विस्फुरन्तीम् अपिनोत्तुङ्गवक्षोरुह कलशलुटात्तारहरोज्ज्वलाङ्गीं ध्यायेदम्बोरुहस्तमरुणीं वसनामीश्वरीमीश्वराणां लमित्यादिपञ्चपूजां कुर्यात् यथाशक्तिमूलमन्त्रं जपेत् ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौं ॐ नमस्त्रिपुरसुन्दरी हृदयदेवी शिरोदेवी शिखादेवी कवचदेवी नेत्रदेवी अस्त्रदेवी कामेश्वरी भगमालिनी नित्यक्लिन्ने बेरुण्डे वह्निवासिनी महावज्रेश्वरी शिवदूती त्वरिते कुलसुन्दरी नित्ये नीलपताके विजये सर्वमङ्गले ज्वालामालिनी चित्रे महानित्ये परमेश्वर परमेश्वरी मित्रेशमयी षष्ठीशमयी उड्डीशमयी चर्यानादमयी लोपामुद्रमयी अगस्त्यमयी कास्थ्यलातापनमयी धर्माचार्यमयी मुक्तकेशीश्वरमयी दीपकलानादमयी विष्णुदेवमयी प्रभाकरदेवमयी तेजोदेवमयी मनोजदेवमयी कल्याणदेवमयी वसुदेवमयी रत्नदेवमयी श्रीरामानन्दमयी अणिमासिद्धे लगिमासिद्धे गरिमासिद्धे महिमासिद्धे इसित्वसिद्धे वसित्वसिद्धे प्राकाम्यसिद्धे भुक्तिसिद्धे इच्छासिद्धे प्राप्तिसिद्धे सर्वकामसिद्धे ब्राह्मी माहेश्वरी कौमारी वैष्णवी वाराही माहेन्द्री चामुण्डे महालक्ष्मी सर्वसंक्षोभिणी सर्वविद्राविणी सर्वाकर्षिणी सर्ववशङ्करी सर्वोन्मादिनी सर्वमहङ्कुशे सर्वकेचरी सर्वबीजे सर्वयोने सर्वत्रिकण्डे त्रैलोक्यमोहनचक्रस्वामिनी प्रकटयोगिनी कामाकर्षिणी बुद्ध्याकर्षिणी अहङ्काराकर्षिणी सिद्धाकर्षिणी स्पर्शाकर्षिणी रूपाकर्षिणी रसाकर्षिणी गन्धाकर्षिणी चित्ताकर्षिणी धैर्याकर्षिणी स्मृत्याकर्षिणी नामाकर्षिणी बीजाकर्षिणी आत्माकर्षिणी अमृताकर्षिणी शरीराकर्षिणी सर्वासपरिपूरकचक्रस्वामिनी गुप्तयोगिनी अनङ्गकुसुमे अनङ्गमेखले अनङ्गमदने अनङ्गमदनातुरे अनङ्गरेखे अनङ्गवेगिनी अनङ्गाङ्कुशे अनङ्गमालिनी सर्वसंक्षोभणचक्रस्वामिनी गुप्ततरयोगिनी सर्वसंक्षोभिणी सर्वविद्राविणी सर्वाकर्षिणी सर्वाह्लादिनी सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वजृम्भिणी
सर्ववशङ्करी सर्वरञ्जनी सर्वोन्मादिनी सर्वार्धसाधिके सर्वसम्पत्तिपूरणी सर्वमन्त्रमयी सर्वद्वन्द्वक्षयङ्करी सौभाग्यदायकचक्रस्वामिनी साम्प्रदाययोगिनी सर्वसिद्धिप्रदे सर्वसम्पत्प्रदे सर्वप्रियङ्करी सर्वमङ्गलकारिणी सर्वकामप्रदे सर्वदुःखविमोचनी सर्वमृत्युप्रशमनी सर्वविघ्ननिवारिणी सर्वाङ्गसुन्दरी सर्वसौभाग्यदायिनी सर्वार्धसाधकचक्रस्वामिनी कुलोत्तीर्णयोगिनी सर्वज्ञे सर्वशक्ते सर्वैश्वर्यप्रदायिनी सर्वज्ञानमयी सर्वव्याधिविनाशिनी सर्वाधारस्वरूपे सर्वपापहरे सर्वानन्दमयी सर्वरक्षास्वरूपिणी सर्वेस्मितफलप्रदे सर्वरक्षाकरचक्रस्वामिनी निगर्भयोगिनी वशिनी कामेश्वरी मोदिनी विमले अरुणी जयिनी सर्वेश्वरी कौलिनी सर्वरोग हरचक्रस्वामिनी रहस्ययोगिनी बाणिनी चापिनी पाशिनी अंकुशिनी महाकामेश्वरी महावज्रेश्वरी महाभगमालिनी सर्वसिद्धिप्रदचक्रस्वामिनी अतिरहस्ययोगिनी श्री श्री महाभट्टारके सर्वानन्दमयचक्रस्वामिनी परापररहस्ययोगिनी त्रिपुरे त्रिपुरेशी त्रिपुरसुन्दरी त्रिपुरवासिनी त्रिपुराश्री त्रिपुरमालिनी त्रिपुरासिद्धे त्रिपुराम्बा महात्रिपुरसुन्दरी माहेश्वरी महामहाराज्ञी महामहाशक्ते महामहागुप्ते महामहाज्ञप्ते महामहानन्दे महामहास्कन्दे महामहाशये महाश्रीनगरचक्रसाम्राज्ञी नमस्ते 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 नमः।